जी। जोगी चल जेते दोसर के दुआर, तू किया ना करे छो? हे हे, लोग देखता है, जा ना घर है। आय रे बा, हे हे। हे गे बड़की माँ। अरे, की कहै छी? पालमानी करे ले लो का? देखी ने के रंग रूप केहन लागे छै रे। भए जा गेलो। ने हे। अन्याय भए जेतै। ए, जोगी चल जेते अपना दुआर पर। हे हे, कथी ले है मुहबा देखाबैले? हे हे। हे सामी आइला है भोपी रहे न। ए, सुन, तू क्या ना करे छो? ए। ए, तू क्या ना करे छो जोगी का? हाँ? ए हो, देखो हो, लोग सही किया ना करे छे, एकरा मारबा है। हे गे बड़की माँ। हाँ? पूरा गाम के सिखा देलको तोहर पुतौ एबीसीडी। ए हो, कोई नहीं छे मर्दाना, एकरा कोई कहैये बारी नहीं छे, बुझलक ने? माताजी। एने सुनी ना, विकास बाबू छे, बोल भी ना। हाँ बेटा। ए के माताजी। बोलो ने बेटा। जब भिक्षा ले ले नहीं दिलकोगे। बेटा, तोरा हम भिक्षा देबा बाबू। कहीं न जे हमरा के भिक्षा आब नहीं छै विकेश लेने। बाबू पेड नहीं मास्टर। बाबू। माताजी। हाँ बेटा। हमरा खलियो जान जाय ले दे दै ले। हे हे, अगर भिक्षा नहीं देबो ने जोगी के, तो जा दहो। माँ जी, बेस बुढ़ा गेल, आँखि कमजोर भए गेल माँ जी। हाँ, की भेले? अहाँके ठकि के भागि जायत माँ जी। के ठेक के भागि जेते? जोगी छियै हे। हे हे, ई मुरलीगंज में सरंगी कीन लेलको सामी, झूठे से लटका कहिले ये देखबै ले। ए हे, तू जे ना करै छ ने, एतुका सब कहते की जे माताजी के पुतोह के देखलियै है ने एना करे रहे। माँ जी, ओना नहीं हैत। तब की करबह? एना आबू। ए, की कहै छह तू हमरा? क्यों ने घिचै छह? माँ। ए, जाओ ने, एना कतऽ आबै छ? अहीं टा तऽ एगो बात राखै छी। ना ना, हमरा बहन से बात नहि राखै छी। बात की कहै छ? ए गे। हाँ। तोरा फुसलाबै छौ देख के, नहि तऽ तोरा घुसा देतौ कनो। ए, देखली, ई हमरा तखन से की कहै छै, माँ जी एना आबू, माँ जी एना आबू। तऽ हम तऽ करी भगवान छाप कहने दुल्हन दिहो। हे गे, भगवान के कहै छै एहने पुतोह दे। छोरी के बहुत मोन लागै छै। ए, तू चल जा डेरा। माँ जी। हाँ। अहाँ हमरा 5 मिनट के समय दियौ, हम अहाँके बेटा के परिचय ए, दिअ। तू तऽ सोझ में एना करै छ, हम चलि जेबै तब तू एकरा की करबह? हैं? ए गे, एना में जे छौ, एहि गाम से समझली गे? बोल ने। पर भए के तोरो गाम ने घुसा दिए। हे गे, ए, तोरा तखने रे। क्या तो ना कर छी? एने सुन ले। एगे, बच्चा खोचा को बना मारे छै, मरि तोड़ जेतो गे। ए रे, ई मरतौ से, ई तऽ कठ जीव छियै रे। ए हे, दुल्हन, चल जा घर, बुझलो? माँ जी, अहाँ 5 मिनट के समय दियौ ने, हम अहाँके बेटा के परिचय दिया दे माँ जी। भए गेलो, 5 मिनट में लक्ष्मीपुर पार। एने सुन ले। अच्छा माँ जी। हाँ। ई तऽ हमरा बेटे नहीं हेता। हाँ, की है? एगे बड़की माई, की बोले छौ? देखै छी, तू बड़की माई छी गे? हाँ, हमर बेटा छियै। हमरा तोही टा पुतहु छ कि और पुतहु छै? माँ जी। हाँ। 5 मिनट के समय दियौ ने। कतौ जेबह नहि ने? नहीं माँ जी। हे हे दुल्हन, एक बात सुन ले बेटी। हाँ। हमरा केओ गार्जियन नहीं है, के तोरा खोजने फुरतौ? ठीक छै माँ जी। स्वामी बेचारी, हाँ स्वामी, ए बेचारी। जब भिक्षा ले ले नहीं दिलो हे, खलियो जान जायल दे दे बेचारी। अहाँ जोगी छियै? हम असली जोगी छियै बेचारी। बढ़िया से बोलियो। असली जोगी छियै। ए भरल सभा में असली के पहचान दिए पड़त। से कौन पहचान है ये? जो असली जोगी हेबे, एक पैर पर खड़ा भए के निर्गुण सुना दियो। तोहर दिमाग यार त नहीं पागल भए गेलो ये बेचारी? हाँ। बेचारी, ए बेचारी, एक पैर पर कोई खड़ा भए सकैये? जो सच के भक्ति केने हेबे, एक पैर पर खड़ा भए के सुनाबियो, तबे तो अहाँके छुट्टी है, नहीं तो कॉलेज नहीं छुट्टी है। बेचारी, जब तोरा निर्गुण सुना दे, सुना देबो तऽ हमरा जाय लए देबो कि नहि? जरूर जाय दए देब। ठीक छै बेचारी। हाय, लाख निरंजन गौरव गुरु गोरखनाथ की जय हो। आए अरे कौन परबल मतारो भैया, कौन परबल बही, कौन परबल तिरिया रोबे, अपिया बाहो बनल फकीर, बोलो भैया राम राम। राम राम सीता राम, बाबा हो विराज ओरिया देश में। राम राम सीता राम। बाबा हो विराजे ओरिया देश में। अरे जितिया परबल मतारो भैया, भरदोतिया लबही। जितिया परबल मतारो भैया, भरदोतिया ले बही। भगवा परबल तिरिया रोबे, भगवा परबल तिरिया रोबे। पिया बाहो बनल फकीर, बोलो भैया राम राम। राम राम। हे, बेचारी। आब कोई बेचारी तेचारी नहीं चलत अहाँके। बेचारी हे। हाँ स्वामी जी। तोरा हम पहले कहलियन कोई एक पैर पर खड़ा भए सकैये? तऽ की करबै, अहाँ चलि जेबै आब? बेचारी, हमर रास्ता तू क्लियर कए दे, हम गोरखपुर के चलि जायब बेचारी। एने आबू ने। सही में चलि जेबै? तब एते रह के की करबै? एक बेर जाइयो के देखियो। ठीके छै। आए छोटका। आ भागले जे चललो ये बाबू सा गोरखपुराना करिया ये चललो। चली भेली ये गोरखपुराना करियो ने ये बाबू साहब। भागले में चलल न जोगिया, गोरखपुरा न दरिया हो। हाँ बा करे छो। हे गे की भेलै गे? तोहर पुतो जोगी बन गेलो। की भेलै? हे बे देखी की भेलो। ई की करलकै रे? गंगा माई के पूजा करी ओकर। की कहली? जोगी माई के जोगनी मार। अरे बा हे हे दुल्हन छे हे ए ई की करला है? हे गे उ के कर पागल तागल कोन के कर किला कर लो। अगर चुप ने। की हे की करे छ? कई की है की करे छ? आहे देखी बेटा के परिचय दिला देलको। हे गे सुनी सरंगी कहै छै तोहर कान कान काटबो। की कहली? तोहर कान काटबो। के सरंगी की कहै छै? कहै छै तोहर कान काटबो। हमरा कहै छै? हाँ। देखली? हे हे ई की करला ये? माँ जी हाँ आब पहिलुक बात से नीक लागे छी। नहीं रहो नहीं रहो। एके चुपा जेबी के हे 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 तोरा सनक एहिठिना कोई नहीं छै जेहन तू छह। एगे हे हमरा देह से अलग रह। एगे क्या कह देबो की कहै छ? माँ जी हाँ अब हम बजेबे उ गाबते यहाँ के पछा से गाबे पड़त। आब हो लोग तो ई हमरा कीर्तनिया बना देलकै ह। हे देखो और बढ़िया छौ गे घरे में गायक छो सिंगर। हे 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 गे बढ़िया छो एकरा साथ लग जइया गाम गाम खइये। हे रे ई ठीके ना कटौनी मोगी छियै बुझली ने? भए गेलो भिना गेलो बुझली ने? माँ जी हे के देतै उला हनुमान दौला रे पोप पूरा के लोका के हमारा देतै दूला रे के पोप के पूरा के अब लोग आज दीना बनलो हे मातरम जोगिया अइबै रगिया हे सासू। हमरा से अलग रहो हमरा जगह नहीं आबी। आज बनलो जोगिया अइबै बरागी होइने। नमुआ सैलन धोछिया हमरा से अलग रहो। पोप पूरा गना गरिया बताहू नमुआ के हाँ सैला के हमारो आज दीना। और ये आप हैं आप हैं लालू शर्मा जी। इन्होंने शानदार भगवान के दरबार में बड़े श्रद्धा के साथ, बड़े उदार दिल के साथ शानदार 51 रुपए का पुरस्कार भेजे हैं। इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। इनके घर में विद्या के भंडार होंगे, धन दौलत का हमरा पार से होंगे। अलग रह तू, बुझलो ने? तू हमरा लिखा नहीं आबी। तू जतऽ जाइ छ जा, तू हमरा लिखा नहीं आबी। माँ जी। की कहै छै माँ जी के? तोहर बात रखलो एकोटा? आप देखियो लबकन, अहाँ के बेटा छी कि नहीं माँ जी? तोही जाके देखो ने, हमे की देखबै? हम तऽ एक भोर से 12-1 बजे तक निहार लिए ये। लेकिन बहुत भारी छे माँ जी एमे। भारी लागै छै तऽ कपार पर के मोटरी बान्हि ले। लाज नहि होइ छै? अखनियो फेंक ने दहक। जनमोरा जैतै हे सासू जी, प्राण हमारो छुटिए होइ जैतै। नहीं छोड़बै जोगी के संग संग साथ। ए, तू चलिए जेबह? तू नहि मानबहो? लबका माँ जी, आप देखियो ना, अहाँ के बेटा छी कि नहीं माँ जी? हे के यो हमारा लबका। देतै न दुलरी, एक मुट्ठी के भो जनमा के देतै, के यो देतै के लोटा के भारी अब जाल। के ये मोरा देतै विधाता जी, पाँच मुट्ठी भिक्षा हे देतै। दिया माँ जी पाँच ये मुट्ठी। ए, कथी लए तू एना करै छह? अब भी का एक एक ओ बा घिना दलको। हे रे, घिना तऽ गेबे करले। तू कते कहै छी घिना गेलै, घिना गेलै। भीख घिनौन मांग- वाला तऽ कामे ही करलकै ये। तोहर पुतोह न छियै गा, तोरे से भीख मांगे छौ। एकरा लाज तऽ आल हे, आँखिक पानि गिर गेलै ये। एक एक ढिट गैर छौ, ढिट गैर। लबका। हे रे, एगो दुल्हन होइ छै केहन, जानै छी? केहन? एगो करिया है छै, बुझना है छै। नहीं रे। हाँ? कुछ दिना रहतो बड़ा बढ़िया झाँपल तोपल। अच्छा। जब घरे जाइ छै ने तऽ एकरे जोका होइ छै। तब उ उघारल भए जाइ छै। जेना ई करलकै ये, देखै नहि छी? माँ जी। हाँ। ओना नहिये ने, ओकरा पुछियो जोगी के बामा भाग में लहसुन छै कि नहीं माँ जी? ए जोगी जी। कतऽ जाइए? जोगियो तऽ तहने ये। हे हे, केहनो छै तऽ जोगी छियै ने। तू किया एना करै छौ? ओ गेल ये कते? ए जोगी जी। ओ ए ए हो बा, भाग त न गेल कनो? हे हो जाला दिसता हो अवन दुलारवा, माता ना जा दिकबार बाबुआ, आवा बेटा हो। दीपेश जी। माता के ना जाए नजदीक। हे। और आइए, आप हैं आदित्य कुमार, आप हैं कार्तिक कुमार, आप हैं सत्यम कुमार, आप हैं शिवम कुमार। चारों भाई मिलकर शानदार भगवान के दरबार में बड़े श्रद्धा के साथ, बड़ी उदार दिल के साथ शानदार 101 रुपए का पुरस्कार भेजे हैं। इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। उनके घर में विद्या की भंडार होंगे, धन दौलत में पार होंगे। दान कलहो भैया, दान कलहो। दान कलहो भैया, दान कलहो, ताहू दारा में देखा तम दान कलहो। ए, दान कैला हो बाबू, दान कैलो हो। दान कलहो भैया, दान कलहो। ए, दान कैलो हो बबुआ, दान कैलो हो। ताहू दारा में देखा ए जोगी जी, तू हमरे बेटा छो बाबू। माताजी। हाँ बेटा। ए के माताजी। हाँ। हम तोहर बेटा नहीं छियो गे। एक बात कह दे छो जोगी जी। हाँ। अगर हमर बेटा छो ना बाबू तो सर